जैसे कि आप मन जानत हव, छत्तीसगढ़ी फिल्म बनथे अउ छत्तीसगढ़ी सिनेमा ला किराया देहे बर पड़थे। ओसने ठीक हिंदी पिक्चर जब लगथे सिनेमा हॉल में, तो हिंदी पिक्चर वाला मन ला सिनेमा हॉल वाला मन पैसा देथे। इतना बड़ा फर्क कहाँ से आथे? डिटेल एनालिसिस करबो संगवारी हो, काबर कि हमन ला जानना जरूरी हे। देखा संगवारी हो, आज हर कोई के मन में एक सवाल है कि आने वाला सीजी फिल्म कौन कौन से है। आज मैं आप मन ला लिस्ट नहीं बताऊं, आज हमन आप मन ला बताबो कि ये फिल्म हा चलही कैसे। जैसे कि आप मन पीछे तरफ देखत हवव, तीर म चलथव यार, ओकर बाद थोकन देखथन। आज ब्लॉग शूट कर लेथन संगवारी हो, का है एक क्या बोला तूने? आज ब्लॉग शूट करबो संगवारी हो, काबर कि लंबा एक्सप्लेन करथन ना, त एक जगह खड़ा होए बर लागथे, लेकिन ब्लॉग टाइप से बनाहूँ चारों तरफ, तो आप मन ला पोस्टर वगैरह मन जो जो जमीन म हावे, वही मन रिलीज होथे, अउ वही मन के डेट ह कभू कभू आगे पीछे भी हो जाथे। अउ आप मन ला सोशल मीडिया म तरह तरह के अपडेट तो देखे बर मिलथे कि कौन सा पिक्चर कब आही, कैसे आही। तो पूरा वीडियो ला देखू, सोचू, समझू अउ देख के अपन फैसला ला दूहू कि आप मन कौन सा फिल्म ला देखे आने वाला हव। चलो शुरू करथन आज के वीडियो ला। एती देख सकत हव, 1 मई के अनिल सिन्हा, शालिनी विश्वकर्मा, संजय जैन कृत और यही असली खूनी है। प्रेम रोग, ये मन लेके आवत हवे 1 मई के। पूरा डिटेल म बाद म बात करबो संगवारी हो, आप मन ला डेट कंफर्म करवाथन। दूसरे तरफ देख सकत हवव, 8 मई के आने वाला हवे मोला लव होगे। लेकिन संगवारी हो, आप मन ला तो लव होगे, लेकिन मया राम ह कब आत हे जी, एकर डेट ह अभी कंफर्म ए मेरा नहीं लिखा है संगवारी हो। तो दो पोस्टर म आप मन ला देखे बर मिलत हे, एक है प्रेम रोग, दूसरा है मोला लव होगे, और तीसरा हमन चलथन एती बर। तो आप मन हमेशा बोलत रहत हव भैया हो कि मोला प्रभात अउ श्याम टाकीज म ज्यादा रखत। तो आज मैं ह पहुंच चुके हूँ दुर्ग के टाकीज में, स्वरूप टाकीज। मया दे दे मयारू 2 लगे हे, मयारू बहू 2 के भी पोस्टर ह लगे हे। अब मैं ह का करे आए हूँ यहाँ, ये दे देखो, जे हा स्कूटी ला जीते हे, मया दे दे मयारू 2 के, जो दूसरा महिला विजेता है, दुरुग लिखा है। आवा ना जी, थोकन देखावा ना, दुरुग लिखा है, दुरुग। संगवारी हो, ये भी आही आप मन के नजदीकी सिनेमा घर में। कब आही, कैसे आही, अभी डेट ह तो मैं हा नहीं बताऊं, काबर कि पोस्टर म नहीं लिखा है। बाकी आप मन ट्रेलर ला देख के बताहू। अउ अंदर चलथन कि अंदर म का का सीन है, कैसे कौन कौन पोस्टर ह लगे हे। तो एती देख सकत हव, अंदर के सीन हे। वैसे तो परमिशन लेहे बर लगथे, लेकिन भैया मन के कृपा हे गा। ये तरफ देख सकत हव भाई, नहीं गा, एती ला बाद म देखू, एती पहली चलथन। ओती आप मन देखे हव 1 मई, 8 मई, ओकर बाद 29 मई के मन कुरैशी, लक्षित झांझी। संगवारी हो, आप मन ला का लगथे पोस्टर ला देख के? मोर छइहां भुइयां 3 के पोस्टर तो ए कहूँ लागथे, लक्षित झांझी के जो फोटो देखत होते हैं। खैर, ओहा दूध भात ए। आलेख चौधरी कृत जान लेबे का, डिस्ट्रीब्यूटर हे संगवारी हो सतीश जैन। ये आप मन ला पोस्टर दिखिस हे। और ये भी आवत हवे संगवारी हो 5 जून के, अनिकृति चौहान के साथ एक नया चेहरा, कही देना मया होगे। बंधा गे तोर मया के अचरा म जिंदगी मोर। सवाल ये है संगवारी हो, मोला लगथे अनिकृति चौहान के ये शायद पहला फिल्म रहिस होही। क्या बोला तूने? अब 5 जून के तो रिलीज होही। एकर एक गाना आए हे संगवारी हो, कामा, राजश्री म्यूजिक चैनल में। एकरो डेट हा लगभग फाइनल हे, बाकी नया नया पिक्चर आथे ते मन आगे पीछे भी हो जाथे संगवारी हो। डेट ला लेके हमन नहीं बोले सकन, काबर कि डेट हा एती ओती रहिथे। तो चलो, देखे हव आज के ये वीडियो में मैं आप मन ला देखाए हव, जो ग्राउंड में है सिनेमा हॉल में पोस्टर, वही मन कंफर्म रहिथे। बाकी जो social media, YouTube, Facebook, Instagram में आप मन ला दिखथे, ओ हा लगभग एक बताए वाला, अंदाजा वाला रहिथे संगवारी हो। अउ बाकी डेट मन आगे पीछे भी होत रथे, है ना? अच्छा भैया, एक सवाल करंव का तोर करा? हाँ, वो पोस्टर ला देखत हस? पोस्टर म का का दिखत हे? शेर दिखत हे, हेलीकॉप्टर दिखत हे। हाँ। अउ पिक्चर के का नाम हे? भुइयां। अब छोटा कन सवाल हे। भुइयां पिक्चर म शेर देखे बर मिलही, एरोप्लेन देखे बर मिलही, पोस्टर म दिखत हे। हाँ। अगर कल तैं पिक्चर देखे आबे गा मोर ददा, अउ पिक्चर म वो दूनों सीन ह नइ मिलिस, त पिक्चर वाला मन ला का मैसेज देबे, का बोलबे? गाली खाही अउ का, जो दिखाए पोस्टर में दिखाए, पिक्चर में भी दिखाना चाहिए ना। हाँ। तो पोस्टर में छपा है, ऐसे थोड़ी ना होही। हाँ, ए दे गा। कंटिन्यू चलन दे गा। त देखे हव संगवारी हो, भुइयां पिक्चर म शेर हावे अउ एरोप्लेन हे। अभी पिक्चर रिलीज नहीं होय हे भाई। हाँ, पिक्चर रिलीज नहीं होय हे। नहीं होय। हाँ, ट्रेलर आ गे हे। ट्रेलर ला देख के आप मन जज भी कर सकत हव कि फिल्म कैसे होने वाला है। बाकी भैया सो मैं ह एक सवाल पूछे हव, काबर कि हमन ला जे पोस्टर म दिखथे वही दिखना चाहिए, तभे पैसा छुटाही नहीं गा। हाँ। नहीं तो दूध भात हे। कोई मतलब नहीं होही। हाँ, तो आज हमन पूरा पोस्टर वगैरह के जायजा लेत रहेन, काबर पोस्टर म जो दिखथे वो ह सिनेमा हॉल के फिल्म के अंदर म अगर मिल गे तो पैसा वसूल हे, नहीं तो बाकी डायरेक्टर प्रोड्यूसर मन बर तो जनता जनार्दन मन परमानेंट तैयार रहिथे ना गा। हाँ। एक ही चीज बोले बर, थोड़ा ढंग से कहानी में, फिल्म में दम लाओ, इसे कही। तो चला ठीक हे गा भैया। तो ये रहिस हे संगवारी हो, भुइयां पिक्चर के हमन बात करत रहेन भैया दोनों जो अभी फिल्म देखे आए हे। शेखर सोनी भैया के यहाँ पे छत्तीसगढ़ी फिल्म म कम बैक होत हे भुइयां फिल्म ल लेके। फिल्म म आप मन ला देखे बर मिलही शेर अउ एरोप्लेन। बाकी आप मन फिल्म ला देख के मोला एक बार बताओ संगवारी हो कि फिल्म ह आप मन ला कैसे लगिस हे। नेक्स्ट अपडेट आप मन ला लकर धकर देबो। जोहार। ए किस्मत ला मैं बदल के रहूं।